सुप्रीम कोर्ट कत्ल केस जे जवाबदार ज़मानत वारी दरख़्वास्त रद्द करे छॾी आहे। सुप्रीम कोर्ट में जवाबदार अलाह ॾिठो जे कत्ल केस में ज़मानत वारी दरख़्वास्त ते ॿुधणी थी। गिरफ़्तारी खां अॻु ज़मानत जी दरख़्वास्त उन वक़्तु दाख़िल कराई वेंदी आहे जॾहिं बदनियती ते ॿधल केस हुजे। जॾहिं बदनियती न हुजे त पोइ ज़मानत कीअं ॾेई सघिजे थी। जस्टिस काज़ी फ़ाइज़ साझा अहिड़ा रिमार्क्स आहिनि। ब्रेक न्यूज़ नाज़रीन, सुप्रीम कोर्ट कत्ल केस जे जवाबदार जी ज़मानत वारी दरख़्वास्त रद्द करे छॾी आहे। सुप्रीम कोर्ट में जवाबदार अलाह ॾिठो जी कत्ल केस में ज़मानत वारी दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। गिरफ़्तारी खां अॻु ज़मानत जी दरख़्वास्त उन वक़्तु दाख़िल कराई वेंदी आहे जॾहिं बदनियती ते ॿधल केस हुजे। जॾहिं बदनियती ते न हुजे त पोइ ज़मानत कीअं ॾेई सघिजे थी। जस्टिस काज़ी फ़ाइज़ साझा अहिड़ा रिमार्क्स आहिनि। जॾहिं त काज़ी फ़ाइज़ सां वधीक चयो आहे थी सघे थो अव्हां जी ॿुधायल कहाणी ते जांच ऑफिसर केस ख़ारिज करे छॾे। असांखे कहाणी न पर कानून खे ॾिसणो आहे। हिन केस में कहिड़ी बदनियती शामिल आहे ॿुधायो वञे। ब्रेक न्यूज़ नाज़रीन, सुप्रीम कोर्ट कत्ल केस जी जवाबदार जी ज़मानत वारी दरख़्वास्त रद्द करे छॾी आहे। सुप्रीम कोर्ट में जवाबदार अलाह ॾिठो जे कत्ल केस में ज़मानत वारी दरख़्वास्त ते ॿुधणी थी। जॾहिं त ॿुधणी दौरान गिरफ़्तारी खां अॻु ज़मानत जी दरख़्वास्त उन वक़्तु दाख़िल कराई वेंदी आहे जॾहिं बदनियती ते ॿधल केस हुजे।